वदेर्हमिष्मन्तो नमसा विधेमते आरार्ते गोग्न उतपूरुषज्ञे क्षयद्वीराय सुं नमस्मेते अस्तु रक्षा च नो अतिच देव ब्रोक्यदा च नः शर्म यच्छद्विबर्हाः सुहृश्रदं गर्तसदन्युवानं मृगन्न भीममुपात्नुमुग्रं मृडाचरिद्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्युवन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्विणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरकायोः अवस्थिरामगवद्भ्यस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडया मीढुष्टमशिवतम शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रतागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेतयोऽन्यमस्मन्निभवन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीसा नो भगवः पराचीनामुखाकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्यां ते सागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवासिकण्ठाः सर्वाधः क्षमाचराः नीलग्रीवासिकण्ठादिवगुं रुद्रा उपश्रुताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखाचक्रवर्तिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु विपतो जनान् ये पताम्बतिरक्षया इलभृताय व्युतः ये तीर्थानि प्रचरन्ति सखावन्तो निषङ्गिनः य एतावन्तस्य भूयागुं च दिशो रुद्राविदस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिव्येषामन्नं वातो वर्षमिषभस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यन्द्विष्णो यच्च नो द्वे स्थितं भोजम्भे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकविवन्दना मृत्योर्मुक्षेयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो वप्सु यो शिरीषि यो रुद्रो विश्वाभुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु तमुष्टु हि यस्वशुसुधन्वायो विश्वस्य क्षेदिवेशजस्य यक्षामहेशो मनसाय रुद्रं नमोभिर्देवमसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोऽयं शिवाभिमर्शनः ये ते सहस्रमयुतं वासा मृत्योमर्चाय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्नेन आप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि तदा जीवों शान्तिः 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 ॐ निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः शर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गग्स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्
सद्योज्जातं प्रपद्यामि सद्योज्जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् नित्यानंदेश्वरी वराशक्ति समेत नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः कर्पूर नीराजनं संदर्शयामि रक्षां धारयामि घोरेभ्यो धघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः चांदेश्वरी पराशक्ति समेत नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः धूपमाग्रापयामि ओम अथ दीपः ओम उद्धीप्य स्वजातवेद भग्नं निर्हृदिं मम वसोगुष्यमक्यमावह जीवनं चतुशोदश मानो हिगं चीर्जातवेदो गामस्वं पुरुषं जगत् अविद्वृतज्ञागहि श्रियाम परिपादय नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः दीपं दर्शयामि ओम वम अमृते अमृतोद्भवे अमृतवर्षिणी अमृतं श्रावय श्रावय स्वाहा श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः अमृतं महानैवेद्यं निवेदयामि नैवेद्यान्तरमाचमनीं समर्पयामि ओम सर्वस्याप्ते सर्वस्य जिह्वे सर्वतेनमेव तेनाप्नोति सर्वं जयते ओम तन्महेशाय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् तन्महेशाय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् तन्महेशाय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात्
कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि रक्षान् धारयामि पुष्पाञ्जलिः योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः। वेदोक्त मंत्रोष्पांजलिं समर्पयामि। The next offering at the divine lotus feet of Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva is the offering of the Chaturvedam. Devadevottama Devata Sarvabhuma Akhilanda Koti Brahmanda Nayaka Sri Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva Chaturveda Priya Chaturvedam Avadaraya. Om Agnivi Purohitam Yajnasya Devam Ritvajam Hotaram Ratnadhatamam Hari Om Hari Om Ijetvo Jetva Vayavasta Devo Vassavita Prapyate Yushreshtatamaya Karmane Hari Om Hari Om Agna Ayahi Vitaye Grunano Havyadataye Nihota Satsi Barihishi Hari Om Hari Om Shanno Devi Rabhishtayabo Bhavantu Vedaye Shanno Rabhishtravantu Naha Hari Om Hari Om. The next offering at the divine lotus feet of Nityanandeshwari Parashakti Sameta Nityanandeshwara Paramashiva is the offering of the Agama Shloka. Devadevottama Devata Sarvabhuma Akhilanda Koti Brahmanda Nayaka Sri Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva Agama Shloka Priya Agama Shlokam Avadaraya. Taya Purya Sumurdhantvam Bhangtva Brukshe Basetuna Nirvikalpam Manastitva Sarvodve Sarvagodgamaha. The next offering of at the divine lotus feet of Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva is the offering of the stotra. Devadevottama Devata Sarvabhuma Akhilanda Koti Brahmanda Nayaka Sri Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva Stotra Priya Stotram Avadaraya. Om Namo Bhagavate Sadashivaya Sakala Tattvatmakaya Sarvamantra Swarupaya Sarvayantradhishtitaya Sarvatantra Swarupaya Sarvatattva Viduraya Brahmarudravadharine Nilakantaya Parvati Manoharaya Soma Surya Agnilochanaya Vasmoddulita Vigrahaya Mahamani Mukutadharanaya Manikya Bhushanaya Shristi Sthiti Pralaya Kala Raudravataraya Dakshadvaradvamshakaya Mahakala Bedanaya Mooladhare Kanilayaya Tattvatitaya Gangadharaya Sarvadevadidevaya Sadashrayaya Vedanta Saraya Trivarga Sadhanaya Anantakoti Brahmanda Nayakaya Vasukitaksha Karkoktaka Shankakulika Padma Mahapadmeti Ashtamaha Nagakula Bhushanaya Pranavaswarupaya Chidakashaya Akashadikswarupaya Grahanakshatramaline Sakalaya Salankarahitaya Sakalaloke Gatre Sakalaloke Bhatre Sakalaloke Samhatre Sakalaloke Gurave Sakalaloke Sakshine Sakalanigamagukya Sakalavedanta Paragaya Sakalaloke Varapradaya Sakalaloke Shankaraya Shashanka Shekaraya Shashvata Nijabhasaya Nirabhasaya, Niramayaya, Nirmalaya, Nirlobhaya, Nirmadaya, Nischintaya, Nirahankaraya, Nirankushaya, Nishkalankaya, Nirgunaya, Nishkamaya, Nirupavlayaya, Nirupadravyaya, Nirantaraya, Nishkaranaya, Nirantakaya, Nisprapanchaya, Nischangaya, Nirdvandvaya, Niradharaya, Niragaya, Nishkrodaya, Nirlopaya, Nishpapaya, Nirbhayaya, Nirvikalpaya, Nirbhedaya, Nishkriyaya, Nisthulaya, Nissamshayaya,
निरंजनाय निरुपम विभवाय नित्यशुद्ध बुद्ध परिपूर्ण सच्चिदानंदाद्वयाय परमशांत स्वरूपाय तेजोरूपाय तेजोमयाय जय जय रुद्र महारौद्र भद्रावतार महाभैरव कालभैरव कल्पांत भैरव कपालमालाधर खड्वांग खड्गा चर्मा पाशांकुश धमरु शूला चापा बाना गदा शक्ति भिंदिपाला टोमरा मुसला मुद्गरा पाशा परिगा भुषुंदी शठग्नि कट्चक्रात्यायुध भीषणकर सहस्रमुख दंष्ट्राकरालवदना विकटात्तहास विस्पारित ब्रह्मांड मंडल नागेन्द्र कुंडल नागेन्द्रहार नागेन्द्र वलय नागेन्द्र चर्मधर मृत्युंजय त्रयंबक त्रिपुरांतक विश्वरूप विरूपाक्ष विश्वेश्वर वृषभवाहन विषभूषण विश्वतोमुख सर्वतो रक्ष रक्ष मां ज्वल महामृत्युभयं नाशय नाशय रोगभयं उत्सादय उत्सादय विषसर्पभयं समय समय चोरान् मारय मारय मम शत्रूनुच्चादय उच्चादय त्रिशूलेन विधारय विधारय कुठारेण भिन्दि भिन्दि खड्गेन छिन्दी छिन्दी खड्वांगेन विबोधय विबोधय मुसलेन निष्पेषय निष्पेषय बाणैः सन्ताटय सन्ताटय रक्षांसि भीषय भीषय भूतानि विद्रावय विद्रायय कूष्माण्डमारीच वेताल ब्रह्मराक्षसगणान् सन्त्रासय सन्त्रासय माम् अभयं कुरु कुरु वित्रस्तं माम् आश्वासय आश्वासय नरकभयां मामुद्धर उद्धर संजीवय संजीवय क्षुप्तृभ्यां माम् आप्यायय आप्यायय दुःखातुरां माम् आनन्दय आनन्दय शिवकवचेन माम् आच्छादय आच्छादय मृत्युंजय त्र्यंबक सदाशिव नमस्ते नमस्ते देवदेवोत्तमं देवता सार्वभौमं अखिलांड कोटि ब्रह्मांड नायकं श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव अष्टपुष्पेर अभ्यर्च्य ओम राजाधिराजाय प्रसज्ञसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः। सर्वदेव देवी स्वरूप भगवत श्री नित्यानंद परमशिवाय नमः। कर्पूर न्याजनं संदर्शयामि। स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीं महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितः ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः इति स्वस्ति मन्त्रार्थाः सत्या सफला भवन्तु इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो तथास्तु।
अपुत्रा पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अधना सधना सन्तु जीवन्तु सर्वदर्शतम् इति भवन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तदास्तु दुर्जनः सज्जनो भूयात् सज्जनः शान्तिमाप्नुयात् शान्तो मुच्येत बन्धेभ्यः मुक्तश्चान्यान् विमोचयेत् इति भवन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु राजा धर्मपतिः प्रजासुच्चरिताः पूजाधना सज्जनाः षट्कर्म प्रवराद्विजाः प्रतिदिनं विद्यानवद्या सदा वाणी सन्निहिता तिरं कविमुखैः सानन्दमव्याकुलाः सर्वे सन्तु वैदिकधर्म अनुष्ठातारः सौजन्यसन्तोषिणः इति स्वस्ति मन्त्रार्थः सत्या सबला भवन्तो इति भवन्तो महान्तो अनुगृह्णन्तो तथास्तु येषां देवदेवानां महादेवानाम् अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकानां सकलभविष्यस्थितिसंहारतिरोभावानुग्रहाख्य पंचकृत्यपरायणानाम् आदिमध्यान्तरहितानाम् अप्रमेयपराक्रमाणां तत्त्वार्थगोचराणां श्रीनित्यानन्देश्वरि पराशक्ति समेत श्रीनित्यानन्देश्वर परमशिव स्वरूपाणां श्री आदिगुरु अरुणगिरि योगीश्वर स्वरूपाणां श्री कालभैरव महाकालेश्वरूपाणां श्री कैलासोन्नत द्वादशान्तश्यामला पीठारूढाणां श्री मीनाक्षी सुंदरेश्वराभिन्न स्वरूपाणां परशिवपुत्र रत्नकुमार गुरुमन्यतुल्यावताराणां श्री पार्वती स्तन्यपानलब्ध दिव्यज्ञान विश्रुता सकल निगमागम सारभूत द्राविड वेद प्रवर्तकानां श्रीमत् परमशिव करुणा समधिगत मुक्तामय चतुर्श्रेयान गीयमान छत्र चामर श्री चिन्ह कालादि अस्त बिरडावल्यलंकृत ज्ञान विज्ञान चक्रवर्तीनां सर्वजन संग सद्यो निर्वाण दीक्षा व्याप वर्ग जीमूत परम जीमूतानां परमत कलभकेसरीनां शैव सिद्धांत स्थापनाचार्याणां श्री राजाधिराज वाण्य महाराज गुरूणां क्षपन शाक्यादि महांधकार निवारण ज्ञान भानूनां वीक्षणा नरहार ध्वजोच्छेदन श्रीमद् वृषभध्वज स्थापकानां शैव समयकर्तॄणां सर्वज्ञ पीठारूढाणां श्री जगद्गुरु श्री ज्ञानसंबंध देशिक स्वामी वागीश सुंदर माणिक्य वाचक स्वामिनाम अवतार भूतानां श्री ज्ञानसंबंध स्वामी पुनरुद्धत श्यामलापीठ महासंस्थान ज्ञान साम्राज्य शासकानां सर्वज्ञ पीठारूढानां त्रिनवत्युत्तर द्विशतम गुरु महासन्निधानानां महानिर्वाणि पीठस्य अष्टोत्तर सहस्र श्री महामंडलेश्वराणां अटल पीठस्य अष्टोत्तर सहस्रतम अष्टोत्तर सहस्र श्री अटल पीठाधीश्वराणां श्री धर्म मुक्ति स्वर्गपुर स्वर्णपीठ त्रयोविंश गुरु महासन्निधानानां श्रीमत् परमहंसानां परिव्राजकाचार्यवर्याणां सच्चिदानंद प्रणव स्वरूपाणां श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठानां नित्योत्सव नित्यमंगल नित्य कल्याण नित्यरज नित्यानंद पीठ महासंस्थान महासिंहासन पीठकर्तॄणां कैलास पुनरुद्धारकानां श्री जगद्गुरु भगवत् श्री नित्यानंद परमशिव श्री ज्ञान संबंध देशिक परमाचार्य स्वामिनां पादारविन्दयोः भक्ति सिद्ध्यर्थं समेषां सकुटुम्बानां सकलैश्वर्य प्राप्तिः गुरुकृपा कटाक्ष सिद्धिः क्षेम स्थैर्य वीर्य विजय आयुरारोग्य ऐश्वर्यानाम् अभिवृद्धिः अरोग दृढ़गात्रता सिद्धिः आचंद्रार्क वंशाभिवृद्धिः धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्धिः सर्वेषां मनसा चिन्तित सत्कार्यानुकूल सिद्धिः श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव अवतारभूत सर्वदेव देवी स्वरूपस्य भगवत् श्री नित्यानंद परमशिव पादारविन्दयोः अचंचला भक्ति सिद्धिः भगवत् श्री नित्यानंद परमशिव प्रसादेन सकुटुम्बस्य ज्ञान वैराग्य जीवन मुक्ति प्राप्तिश्च भूयात् इति भवन्तो महान्तो अनुगृह्णन्तो तथास्तु सर्वे जना सुखिनः सन्तु तथास्तु सर्वेषां शान्तिर्भवतु तथास्तु समस्त सन्मङ्गलानि सन्तु तथास्तु सर्वत्र नित्यानन्द ध्वजारोहणं भवतु तथास्तु सर्वेषां भगवान् भगवत् श्री नित्यानंद परमशिव श्री ज्ञान संबंध देशिक परमाचार्य स्वामिनां परिपूर्ण कृपा कटाक्ष सिद्धिः अस्तु तथास्तु अयं धर्मः उत्तरोत्तरम् अभिवृद्धिरस्तु तथास्तु सर्वं भगवत् श्री नित्यानंद परमशिव पादुकार्पणमस्तु ओम नित्यानन्दम् मंगलम कल्पवृक्षाय मंगलम ज्ञानदायिने सदाशिवाय नित्यानंदेश्वराय मंगलम मंगलम श्री विद्यांबाये मंगलम कामदायिन्ये सर्वमंगलधात्री नित्यानंदेश्वर्यै मंगलम मंगलम गुरुदेवाय मोक्षमूलाय मंगलम परावतार नित्यानंदाय गुरवे मंगलम मूलमंत्रं यथाशक्ति जप्त्वा
ओम यत्किंचित् कर्म देवेश सदा सुकृतदुष्कृतम् तन्मे शिवदस्थस्य भुङ्क्षक्षभय शङ्कर शिवो धाता शिवो भोक्ता शिवः सर्वम् इदम् जगत् शिवो यजति सर्वत्र यः शिवः सोऽहमेव तु ओम पूर्णमदः पूर्णमिदम् पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शान्तिः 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 हरि ओम तत्सत् सर्वम् भगवत्श्री नित्यानन्द परमशिव पादुकार्पणमस्तु ओम नित्यानंदम. This concludes the Uttamottama Seva for the first day of the Rajarajeshwari Brahmotsavam. Join us again tomorrow for the Rajarajeshwari Brahmotsavam's second day as Devi graces in Alankar. Following the next 11 days, we will be having each day a special Archana in the evenings at 5:30 p.m. International Standard Time. All the viewers of Nityananda TV and all the Facebook pages are welcome to join the celebrations live on Nityananda TV. Thank you, Nityanandam. वैष्णवे सजना नामधेयस्य